बोल दो बाबा गुरु घासीदास की जय। बोल दो आए हुए संत समाज की जय। बोल दे अपने अपने माता पिता की जय। सत्य नाम सुमरन करो। रागी गुरु। हाँ। सत्य नाम सुमरन करो, हृदय हो सहाय। एही बेला तोला सुमिरहूँ सतनाम भजनी। काड़ी काड़ी समझाहा हो। एही बेला तोला सुमिरहूँ सतनाम भजनी। काड़ी काड़ी समझावो गा, एही बेला तोला सुमिरहूँ सतनाम भजनी। एही काया के बाबा गा मुक्ति गा मोरो बना देबे सतनाम भजनी। होही जी सतनाम भजनी। एही काया के बाबा गा मुक्ति गा मोरो बना देबे सतनाम भजनी। ए सत्यनाम सही नाम नहीं। नहीं है भैया, नहीं है, सत्यनाम सही नाम नहीं है। सत्यनाम सही नाम नहीं, तेला जान संसार, सत्यनाम के उपकार मा। सतनाम भजो जी। सतनाम सही नाम नहीं। हाँ। जेला जानत हे जग संसार। संसार। सतनाम के उपकार मा रागी। हाँ। भयो सकल विस्तार। विस्तार। बिसतारे एक वो सकल धरती मकारे। सतनाम भजो जी। सतनाम ये शब्द म दुनिया के विस्तार होय जी। सतनाम भजो जी। तोर पइया ये गरु गा मैं हर कइसे ये लाग हो सतनाम भजो जी। रागी गुरु। हओ। ए गुरु के वाणी ले। हओ जी। सुनो सत्य पुरुष निर्वाणी हो, तोर महिमा ल कोई नहीं जानी। नहीं जानी गुरु बाबा। शेष गणेश महेश थक गे, थक गे माता भवानी। सुनो सत्य पुरुष निर्वाणी हो, तोर महिमा कोई नहीं जानी। मैं एक मुख वाली, ए मालिक के अथाह समुद्र ला। हओ। मैं कइसे पार पा सकूं? वाह, वाह भैया। लेकिन गन्ना टेढ़ा मेढ़ा रथे। हओ जी। रस मीठा ही होथे। बिल्कुल। नदिया ह टेढ़ा मेढ़ा रथे, लेकिन गंगा स्वच्छ जल एके होथे। निर्मल होथे गा। बड़े बड़े महापुरुष मन इही धरती म जन्म लेके आइन। हओ जी। त सत का चीज ए रागी? का जाथे? जेन ह मिटय नहीं तेन ला कथे सत। सत। ककरो बिगाड़े म नहीं बिगड़े। धरती ह सत ए रागी, पानी ह सत ए। हओ जी। हवा ह सत ए गा, ये संसार में आकाश ह सत ए। वाह, वाह भाई। चांद सूरज ह संत भाई, संसार में सत ए। हओ गा। इही ला कथे सत, जेकर विनाश नहीं हे। हओ जी। रागी गुरु। हओ। बाबा घासीदास इही ल कहे हावय भाई। कोनो मनखे कहि दे ना, दतका बर माटी बना देथों अपन मन के। अरे कोन बनाय सकही? कोनो नहीं बना सके एला जी। आगी पवन आज तोरे ले विस्तारी हे गुरु। वाह। एक सत के आधार हे, इही ल कथे सत गा। हओ। एकरे ये गुण ले संत ल बताए हे भाई। नामे, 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 सत्या नामे, नामा। भैया, सत ला तो दुनिया म बगराए हवय माई। तोरे ये महिमा के गुण ला गावत हवं भैया। सत के भजन ला बाबा मैं हा गावों भाई। तोर ये दे चरणों के दासी मोला बाबा। अब ये दे तैं हा गा बना ले मोला भाई। तोरे महिमा ला मैं हा गावत रहिहूँ बाबा। सत के महिमा ला तैं हर गावत रहिबे भाई। चरणों के दासी ये बना ले मोला भाई। ए मृत लोक में हव जी। बड़े बड़े साधु गुरु आइन, लेकिन इहाँ पार नहीं पाइन। वाह वाह भाई। काबर? का जथे? सतनाम जपाइन पर हंसा यहाँ के अइसे हो गए। हव। काल रंजन अष्टंगी के चक्कर में फंस गए। गरियार बइला भैंसा बराबर गरियार हो गए सब। अजी गरुआ भैंसा के गरियार तो मान जथे, हव। पर गरुआ भैंसा भी ले ज्यादा हम मानव संसार के समाज गरियार हो गए। हव जी। गुरु के वाणी वचन ला नी मानेन। वाह, वाह, भाई। ओकर केहे रस्ता मा नी रेंगेन। अरे। वो गरियार बइला ला अउ ज्यादा हो गेन। वाह, वाह, भाई। अड़ामी पुरुष पिता कथे, बेटा सहजहंस। अच्छा। जात तैं मृत लोक मा। हाँ। ये अमर लोक ले हंसा जाथे। हाँ जी। पर मृत लोक ले वापस नहीं आवे। नहीं आवे। अरे 1 लाख जीव खा के बेटा 1.25 लाख जीव पैदा करत हवय काल निरंजन अष्टंगी। हाँ, हाँ जी। मनखे के हंसा ला चारा बनाए हे। हाँ। जा तो, जा तो बेटा, ओ हंसा ल उबार के ले लान। हाँ जी। नी जान गा हम ददा, नी जान, नी जान, नी जान। काबर नी जाव कथस बेटा? ए, वो देश म जाथे ते मन मारथे कथे गा, हम नहीं जान। अइसे? तो नहीं। हाँ, तैं जाबे ना बेटा, तो मैं तोला अमर कर दूहूँ गा, तैं शरीर छोड़ के उहाँ नहीं आवस बेटा। हाँ, तो ये बात है ना गुरु, तो हाँ। मैं जरूर जाहूँ। हाँ जी। पर का नाम लेके जाहूँ? एक काबर नाम धर लँव? हाँ। काबा म नाम धरबे के नगा, तब वो चख दिही। हाँ। मुठा म नाम धर के जाहूँ गुरु, हाँ। अरे वो तो छटक दिही। हाँ। अगर सतनाम हे शब्द ल बेटा, मोर चिमटी मा धर ले भाई, यार यही गा नामी बेटा, भव सागर तारो भाई। सुना ले ले ले, का हो? मोर गोड़ा ना लागे भाई। त ये चिमटी नाम म कतका कन आही वो लोक ले हंसा गा? ओ माँ। बेटा। हो। अरे बाबा ना लागे हंसा। मतारी गा देबे भाई। अरे सतनाम हे हंसा भाई। तेहा तारी गा देबे भाई। मोर जइसे गा बानी भैया। मोर बोला ना लागे भाई। अरे पुरुष पिता माई। अरे सहजहंस भाई। ठीक है, ठीक है बाबा। हाँ। मैं वो देश जरूर जाहूँ। हाँ जी। पर ये चिमटी के नाम में हाँ। 52 लाख हंसा तार लूँ। हाँ। हाँ बा। 52 अक्षर में संसार के जीव के नाम ह पड़े। नाम ह पड़े बेटा, उही 52 लाख हंसा ला तारबे गा। अउ तोला मैं 53 मा भेजत हूँ। अच्छा। जेला कोनो नहीं पढ़े। हाँ। शब्द गहे से मर्द हे, मेहरी हे संसार। संसार। पोथी पढ़ पढ़ पंडित रांड़ी होइस, बिरले चिन्हिस भतार। भतार। ये तोर जो शब्द हे ना गा, हाँ। जेला बिरले ला जानथे गा। हाँ जी। वहाँ ले दीदी हंसा बोधे खातिर हाँ। नाम पान के बीरा लेके हाँ, हाँ। बाबा हा, हाँ। कहाँ आवत हे, मृत लोक के रस्ता चले लगिस। आए लगिस। काल निरंजन देखथे, कहाँ जात हस भैया, कोन अस गा? मैं ह गा। हाँ जी। कोन अस? हाँ। अरे हाँ, मैं तोर बड़े भाई सहजहंस हरँव गा। हाँ, हाँ। बड़े भैया, कहाँ जात हस? हाँ। मृत लोक में हंसा तारे के खातिर जात हँव भाई। हाँ जी। ये तो गड़बड़वाही तइसे लागथे। हाँ, हाँ। हमर मन के पेट के खाजी लूटही हे का जी? हमर फांदा फटका ल टोर दिही का ददा? त का नाम लेके जात हस भैया सहजहंस? हाँ जी। सतनाम शब्द ला चिमटी में रखे हँव गा। हाँ। एक चिमटी में तोर का होही जी, का करही तोर? हाँ। एक नाम के कोन हे आशा, अरे मोरो हे 84 भाषा। कामल बुलक बेताई, हाँ। तोला उपयोग करके बतावँव? हाँ। बतावँव? बता ना। बतावँव? अउ देखा त मोला परीक्षा तोर सतनाम के। हाँ, सतनाम कह करके सहजहंस छोड़ दिस। हो। बाने ये बन के वही सुन तो ले ले ये भैया मो। ये वाले। पांच नाम ह बन गे वो। काजर। ओहम सोहम कोहम कोहम जोहम। पांच नाम पांच बाण बन गे कथे। पांचे नामे पांचे बाणे बने ये भाई मो। ये माली। अरे हिरदय ला छेदे बान महाकाल निरंजन के। आओ। मुरा छिता खा के वो हा गिरन लागे भाई। अरे भुइयां म चितिया गे, जेन ह मृतलोक के मालिक हे। वाह, वाह भैया। धरनी मा गिर गे दाई, भैया मिरदंगा वो दे गिरे लागे भारी। धरनी मा गिरे भैया, सच्चा गाना मा करो बानी तो भारी। मुरछा ले जागे दाई, जाके चरण मा मोर गिरे लागे भारी। मोर गलती ला भैया, क्षमा गा तुम अब देव का है भारी। मुरछित खा के जो वहां पर में निरंजन गिर गे। वाह, वाह भैया। बाप रे, ताकत। एक सत्य नाम में ये ताकत तेरे मेरे बाप रे। जाके चरण में ओकर गिर गे। साला पर बाँचेंव दादा, नइ बाँचतेंव बइरी, का करंव दादा? कइसे चेते गा? लटपट चेते भैया, तोर पाँव पर नइ लागंव थोर मेर दादा। अच्छा, फेर एते मैं चले वे दरवाजा ला। नहीं, नहीं भैया, ये मोरो मुक्ति के मारग ला बता दे भैया, का नाम में मैं तरहूँ गा? तहूँ ओकरे पूजा करबे? हाँ हो। 21 हाथ के जो विजय खाम सेत खाम। अच्छा जी। ज्योति रूपी सतनाम हे। ज्योति रूपी सतनाम हे के विजय रूपी सेत खाम। देव रूपी घासीदास की नीति जपाए सतनाम। 21 हाथ की विजय श्वेत खाम, हाँ। जेला श्वेत धर्म ध्वजा, विजय के ध्वजा निरंजन के ही घर में गड़ाए हे। अच्छा। अउ गड़ा के रागी। वाह, वाह भैया। कतेक झन वही श्वेत चंदन लेथे रागी, वो पुरुष पिता के चिन्हा हे, श्वेत खाम। हव जी। उहाँ ला ये देख तो दीदी आवत हावय भाई। जब ये लोक में आवत हे रागी। हाँ, हाँ। काकर इहाँ जन्म लंव? हव जी। काकर हिरदय में ये पाँव ला मोर मड़ावंव? काखर मड़ावंव? कोन हा अपन गोदी मोला खेलाही ग भाई। अउ एती सहजन से गुरु सोचन लागे भाई। सहजन से गुरु सोचत हे ओ। मोरा आए हवय भैया, जाई के गा ओकर ये करमा ला देखंव भाई। ते राजा मोर बोलन लागे भाई, मन में ग सहज से सोचन लागे भाई। नाम हे नाम, नाम हे सच्चा नाम, नाम भाई। अरे मोर अउ चार झन भैया मन आए हो। आओ। उत्तर दिशा गए, पूर्व की दिशा गए। हाँ। बंके जी गुरु आए हे, जेन हा 16 वंश चलाए हे। हाँ जी। जाके देखथे, वो तो वेद पुराण में भुला गए हे। वेद पुराण के पूजा में भुलाए रहा है। हाँ, इहाँ जन्म नहीं लंव। इहाँ मोर पूजा नहीं होवय, इहाँ अपमान होही। 27 वंश चलाहूँ कहिके। हाँ। सिंघल दीप। हाँ। आज ये दरभंगा वो जिला में आए भाई। साते जी गुरु घर जाथे। हाँ। वो तो एकड़बाजी में फंसे हवय। फंसे हवय। नहीं तो जाऊँ ये घर, घर मा जाऊँ लेके भाई। कइसे माया माने मोरा होई जाहर भैया। अइसे गा ये सोचा चलन लागे भाई। मोरा चलन लागे भैया, संत के ताला से ये दे करन लागे भाई। आज दूनों दिशा ला देखथे, वहां पर में बंके जी गुरु वहां आ रहा है रागी, का बतावंव पुलछा दीदी। वाह, वाह भाई। कर्नाटक से हर फूल छाती पे आए हैं। हव जी। पर वहां पर में पार नहीं पाइस। हव, हव। वहां भी जाना बेकार है। हव जी। सहते जी के पास आइस गढ़ बांधो। वाह, वाह भाई। सिंघल-दीप, हव। दरभंगा जिला। वाह, वाह भैया। वहां ला देखथे। हाँ। पाही दीप यहाँ देखथे। अच्छा। गढ़ बांधो शहर में धनी धर्मदास जी आए रहे। हाँ, वो। वो तो बढ़िया सतनाम जपावत हे। हाँ। पर हंसा मन बात नहीं मानत हे। हाँ जी। अनुचित गुरु के पास आए हे रागी। वाह, वाह भाई। ओकरो मन संसार में कहे, लेकिन पिता के बात ला नहीं माने। हाँ जी। ए तरफ रागी। का होवय? 1672 में का होइस? औरंगजेब राजा के पास। अच्छा। जब वहां ने सतनामी लड़ाई करिस। हाँ। लड़ाई में अरे परास हो गए। हाँ जी। अरे का करबे भैया, जो आमने सामने आके लड़थे, तेला क्षत्रिय कथे। क्षत्रिय कथे भाई। अरे चोरी लुका करके मारथे, वो तो त्रिया में शामिल हे। वो ह कायर हे, नीच, नीच कथे जेला। आज का बतावंव रे रागी। वाह, वाह भाई। लड़ाई करते करते बड़े पूर्वज मन के जान गए। हाँ जी। तो लड़ाई काबर करे? काजत। तैं हिंसा कर, हाँ। गरवा मार, हाँ। बकरा मार, हाँ। कुकरी मार, बलिदान कर, हाँ। ए सतनाम जाप ला तैं छोड़। हाँ जी, ये हमार से नहीं हो सके महाराज। अरे पर के जीव हे अपने जीव हे गा। हाँ। पर के आत्मा हे अपने आत्मा हे। आत्मा हे। पर के पीरा हे अपने पीरा हे। हाँ। मैं कइसे बलि करिहूँ भैया? हाँ। सत खोजन दास संत रहिस हे भैया, का बतावंव। वाह, वाह भाई। अरे प्राण मोर चले जाही, हाँ। लेकिन मैं ये सतनाम धर्म ला नहीं छोड़ंव। नहीं छोड़ंव भैया। एकरे खातिर अच्छा। घमसान युद्ध होय हे रागी, कहाँ ले वर्णन करिहूँ गा? हाँ। एक समय में कहिस, हाँ। बेटा, ए मन अन्याय में पाँव दे दिस। अच्छा। चोरी लुका के लड़ाई करथे। हाँ। तोर पास लाठी तब्बल हवय, हाँ जी। हथियार हवय, हाँ। एकर पास बंदूक गोली। बंदूक भाला, भाला, हाँ। बम कट्टा गोली पिस्तौल हे। अच्छा। तैं नहीं सकस। हाँ जी। ये श्वेत धर्म ध्वजा हा झुके झन पाए। हाँ जी। ये ध्वजा ला निकाल जातिश्रम से और यहाँ से तैं चले जा। जाओ बेटा, कहीं भी सादा के ध्वजा ला फहराबे गा। नामे, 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 नामे। नामे, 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 भैया जी। श्वेत धर्म ध्वजा ला निकाले हे रागी। हो। और बचत वहां परमेश्वर नामे। वाह, वाह भैया। 1672 ये दे ईसावी के। बाबा ये दे साक्षी हाँ। भैया जी। वही गुरु हा। हाँ, हाँ। चारों कोटि सतनामी आज भी अपने प्रगट हवे। बगरे हवे भैया। कालाहांडी में सतनामी पाबे। हव जी। आसाम में सतनामी पाबे। अरे। अउ उही मा के जो नारी बचे हे बहिनी हो। तेन हा। जब उमन के पति ला मारे गइस तो नारी किहिस, मुगल पठान। हव जी। औरंगजेब राजा हमर से तो लड़ाई कर। हव। अरे नारी मन से हमन का लड़ाई करबो? हाँ। अरे तैं तो नारी से तीन नारी गे बीते हस। हव जी। जेन चोरी छुपे, आज सारी सेना के नींद परे में हाथी नान के कुचलवाए। जी। अरे कति में रहिस हे तोर मेछा। हव जी। पर नारी ये बेचारी अबला का करे? आहा, हव गा। वही ले आए हवय जेन हा। हव। गोरू कमंछल ढाका बंगाल देश में। हव। आज भी कोई पुरुष वहां जा नहीं सके। हव। अरे जाथे तेला। हाँ। जादू में आजे नारी नारे वो नारी ला देथे। भाई, अइसना महिमा ये नारी करे गा, ये दे हवय कहे भाई। धन्य हे दाई तोरे महिमा ला वो, मैं हा गावत हवं दाई। सुन लेबे मैया तोरे पैया लागबो, दाई सुन लेबे भाई। कइसे गा माता मोरा पैया लागबो, दाई सुन लेबे भाई। सबे ये नारी ये बंगाल देश मा, अब दिन पहावै भाई। अगर आज भी कहीं कोई पुरुष जाही, हव। अरे वोला बइला बना दिही, भैंसा बना दिही, चिड़िया बना दिही। अच्छा। अरे वो शक्ति वो नारी मन में प्राप्ति होइस। हव। अउ बचत मन रागी। हव। जो पुरुष बचे रहे। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के कोना कोना में आ गे। बगर गे। फेर सगुनदास देख तो नानकन महंगूदास ले धर के दाई कहाँ कहाँ आवत हे वो, सुन तो, सुन तो। बता तो, बता तो दीदी। कतका कष्ट में नाना फेरा गे। हाँ जी। दिन मान तो ओमन हाँ। जंगल झाड़ी में घूम जाए। हाँ। डूमर फर, हाँ। कस्ती फर, हाँ जी। बर फर, हाँ। ऐसे खा खा के समय बितावय दाई। अच्छा जी। अउ रात में ओमन पैदल रस्ता रेंगे। वाह वाह भैया। काबर? अरे संसार में जब राज करे हे, तेने राजा दुख देल धर ली, त परजा के का ठिकाना हे? ठिकाना हे, सही बात हे। छत्तीसगढ़ में चारों कोना, चारों तरफ बस गे। हाँ जी। भारत भुइयां के कोई जगह खाली नहीं रह गई। हाँ। सगुनदास दीदी, सुन तो, सुन तो। वाह, वाह भाई। छोटे लइका लेके महंगू ले आए हे। हाँ जी। वो कहाँ आवत लागी? कहाँ? आगा कवर्धा वो दे जिला में वो दे आए हवे। छोटे ले बेटा ला लेकर। कहाँ ले कहाँ कुछ समय बीत गे रागी। हाँ जी। महंगूदास, हाँ। मस्त रेंगे धायक लायक हो गए। वाह, वाह भाई। पर उहाँ रहय कबर का करय ता? काजर। सत्य का नामे के प्रचारे प्रसारे दाई, हंसा के मुख बतावत। सत्य नाम जपी हो भैया। वो चुपे चाप भोजन नहीं पावे गा। अरे भोजन खावे, हाँ। बड़ा प्रेम से सत्संग की वाणी सुनावे। हाँ। गुरु सुन तो राई, जय सतनाम। आई हंसा ले वो, जय सतनाम। ये कवर्धा में ना, जय सतनाम। आई सुन ले, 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 राम जय बोलो हो सतनाम भजो जी। अरे सत्य ये ओ प्रचार ला ये दे कारण सतनाम भजो जी। अरे सुख म जीवन बितावे वो, ये बितावे ना सतनाम भजो जी। अरे गुरु के बानी ये कइसे ना ये सुनावे हो सतनाम भजो जी। 2 साल, 4 साल रहि के रागी। हो। वहां ले कहाँ आ गए? कहाँ? पांडातराई। हव जी। पांडातराई में भी हव। मालिक के प्रकाश फैलिस। हव जी। सतनाम जाप के कहिस। वाह, वाह भैया। कुछ दिन रहे, 6 महीने रहे, हाँ। साल भर रहे कोनो गांव में। हव जी। वइसे कहाँ आ गए? वाह, वाह भाई। जिला सेत गंगा कथे वही कवर्धा रोड में, बिलासपुर कवर्धा रोड। हव, सेत गंगा गांव हर हवे भैया। तो ओ समय अउ भारी कटकटाती रहिस हे समाज। हव जी। चारों मुड़ा में दाई वो राजा के सेना बगरे रहे। पता लगावे चारों मुड़ा। कंठी में सतनामी के चिन्हव हे। हव जी। जनेऊ हाँ चिन्हव हे। हव। ये दे गा मोर गाय में सोहई बंधाए हे। हाँ। ये दे मोर हंसा में सोहई बंधाए हे। बंधाए हे। तो गुरु घर के जो कंठी जनेऊ हाँ, हाँ। वो मालिक घर के चिन्हा हे गा। हव। जेला सात चीज लेके आए हे। हाँ, हाँ। का बतावंव रागी, सुन तो, सुन तो भैया। वाह, वाह भाई। सेत गंगा में बहुत दिन तक के रहिस। हाँ, हाँ। तो उहाँ के मानव मन सतनामी ले बड़ा हाँ जी। कुभावना से देखे। हाँ। पानी वानी वो मन ले नी दे। अच्छा। ओला हट जा कहे। हाँ। ता बाबा महंगू दास हाँ। कहे, बड़ा दुख के बात हे भाई। हाँ जी। इही धरती के मानव होए। हाँ जी। अउ इही धरती के मानव संसार। हाँ। पर इकर दिमाग म का भर गे हे ना, का ये मन लइका अस करथे गा। हाँ जी। अउ ये मन लइका हे त लइका हे त मैं तो सियान हूँ। हाँ। खैर, ये मन ला समझाबे करहूँ। हाँ। एके जननी जनी संसारा, अरे कौन ज्ञान ते भयो न्यारा। गुप्त प्रगट हे एके दूधा, अरे काको कहिए ब्राह्मण शूद्रा। हाँ जी। कारी गाय ले दूध दुहा दा वो सादेच निकलथे बहिनी हो। हाँ। अउ पिवरी गाय ले कहूँ दूध दुहा ना त सादेच निकलथे। सादेच निकलथे वो, गोरस के रंग सफेदेच होथे बहिनी। पर ये हंसा काबर नहीं समझे भाई? हाँ। अरे मम बिंदु भव संसारा। सारा। अउ सबले अधिक मोला मनुज मनुज प्यारा। मनुष्य के तन ला मैं पांच तत्व म भेजे हंव। हाँ। पशु के आत्मा ला चार तत्व म भेजे हंव। भेजे हंव। पक्षी के आत्मा ला तीन तत्व म भेजे हंव। हाँ जी। जड़ के आत्मा ला दू तत्व म भेजे हंव। हाँ। अरे कीड़ा मकोड़ा ला एके तत्व म भेजे हंव। हाँ जी। कइसे गा मनखे मन हा नहीं तो समझे भाई। ठीक हे भाई, तुंहर कुआं तरिया के पानी ला नहीं पियन सकव ना। नहीं पियन, नहीं पियन रे भाई, का करबो दादा, नहीं पियन दव त। चल तो गा। हाँ जी। तिही धरती ला खनबो। हाँ, हाँ। जाके देखियो दाई हो, हाँ। जहाँ जहाँ गुरु गे हे, वहाँ पर में चरण पूर्ण बने बने हे। वाह, वाह भैया। महागु ए पिता वो देखाने हावय भाई। कनिहा भर खने हावय वो। हाँ, हाँ, हाँ। ओहो। हाँ जी। गंगा ए माई दाई प्रगट होगे भैया, प्रगट ए होगे महागु ला ये दे भाई। दर्शन कइसे ये दे देवन लागे भाई। मांग मांग बेटा तोरा भक्ति में तो लाला। अब ये दे प्रसन्न बेटा मैं हा हूँ भाई। मांग ले रे बेटा ये वरदान का है भैया। माता ये गंगा गा कइसे बोलन लागे भाई। मांग ले रे बेटा ये वरदान ला तो भाई। कइसे ये रे मैया मोरा बोलन लागे भाई। माँ गंगा जब वहां पर में महागु पिता ले दर्शन दिए हे। हाँ। आहा। मांग बेटा। हाँ जी। का चाहिए? हे माँ। हाँ। ए संसार में तोर हंसा मन नहीं समझे। का करंव दाई? कइसे करबे बेटा, कोनो लइका बदमाश होथे, कोनो लइका शरीफ होथे। हाँ जी। एक मातु के विपुल कुमारा, पृथक पृथक गुण शीला धारा। हाँ जी। एके ठन दाई के पेट ले निकले रथे, कोनो साधु बन जथे, कोनो चोर बन जथे, कोनो जुआड़ी बन जथे, हाँ। अरे कोनो शराबी बन जथे, कोनो पंडित बन जथे गा। सही बात हे, एके महतारी के गर्भ ले जन्म ले रहिथे दाई। लेकिन मोर आशीर्वाद हे बेटा, हाँ। जहाँ ले तोर सतनाम धर्म के मानने वाला संत होही, हाँ। ओकर घर में मैं गंगा सदैव प्रकट रही। प्रकट रही हो बेटा, मोर ये वरदान हे। माता के नमन कर लीस। हाँ। और करे के बाद वहां पर में माँ ओला आशीर्वाद दे के चले गए। अच्छा। मंझवा साधु के बेटी ला दीदी वो समय में बुला के का शादी करे हे। वाह, वाह भाई, कोन गांव के? कोसमतरा के आवय ये भैया। हव जी। बड़ सुंदरता लइका के बिहाव बर करे हे। माता अमरावती के संग में। अउ वो जो कुंड खनिस, हव। उही श्वेत प्रकाश कुंड नाम रखिस। हव जी। आज भी मौजूद हवे भैया। हव। श्वेत गंगा में। अच्छा। बाबा कहिस, अब यहाँ बहुत दूर तक प्रकाश फैल गे यहाँ। हव। उही गांव में हव जी। देह ला छोड़े हे ओकर पिता। अच्छा। बड़ा प्रेम से महंगू पिता अमरावतीन। हव जी। वो दे आगे गाया हुए। हव जी। आगे आहे रागी। हव। मुंगेली में। हाँ, हाँ। राउटी जमा दिस। हव जी। वो दे मुंगेली मा। हव जी। तो पुराना सियान मन कथे दाई हो। हव। भारी दरकस अमली पेड़ रहिस। हाँ, हाँ, हाँ। बाजार भर के खाई खजेना ल मन रख देते ना वो खोलखा मा। हव। त समा जतिस। सही बात। काबर पानी गिरा त जतका पब्लिक रहा सामान उमान ल उहें भर दे। भर दे वहाँ अतका। अतका भारी दरकस अमली रहिस। अच्छा जी। उहाँ बाबा हा महिमा। हव जी। कोनो ला एक मुठा प्रसाद देतिस। वाह, वाह भैया। धुर्रा ल देतिस त एकदम सुंदर प्रसाद बन जतिस। हव जी। ओकर पुरखा हा आवय। हव जी। काबर? हाँ। ओमन सत पंथ के मानने वाला सत के पुजारी हे। हव। सादा दिन सत के विजय होथे, होथे। बोलथे ना। दुनिया में सत के वो महिमा ये हवय तो जी। मांगू ये बाबा मोरे सत के प्रचार ला ना। बोलन लागे मांगू ये ना। उहाँ ले बाबा मोरा चलन लागे गुरु ये जी। भैया रागी, हव। बहुत प्रकार के सत महिमा दिखाए हे। हाँ, हाँ। जेला कई झन वहाँ पर में देखे हे। हव जी। कहाँ ले कहाँ दाई, ये बिलासपुर रोड नहीं बने रहिस। वाह, वाह भाई। ओ समय में ये बिलासपुर रोड बने नहीं रहिस। तब कहाँ चली? कटकटाते हुए जंगल रहिस। हव। वही ले बड़ा पैदल यात्रा खूब ओला अच्छा लगे। अच्छा। जेन जगह शाम होवे, हव। ओ जगह मस्त प्रवचन करे, हव। सत्संग सुनावे, हाँ। फिर आगे बढ़े। हव जी। अउ श्वेत ध्वजा ल कहाँ रखे हे जानथस? कहाँ, कामा लुकाए हे बता ना। मड़सा रहे, मड़सा पहिली के। अच्छा। ओमा श्वेत धर्म ध्वजा ला कलमी में करके रखे रहे। हव। कछु बात होवे ना। हव जी। त जय जान, एदे तय जान कहे। तय जान। हे अनामी पुरुष, हे सतनाम। वाह, वाह, एदे भैया। जय जान, अउ एदे तय जान। हव जी। अई शब्द कहे ओमन। हव। भ्रमण करते करते दाई जेन जगह वहां पर में रात रहे, वो जगह बड़ा प्रेम से संत मन वहां विश्राम करें। वाह, वाह भाई। गुरु के भजन में वो मन लौलीन रही जी। भाई हो, ए, आ। सत्य के भजन में दीदी मन लागे रहो दाई ओ, ओ, ए, आ। सत्य के भजन में वो बहिनी मन लागे रहो दाई ओ। नामे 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 सच्चा नामे जपो दीदी मोर। नामे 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 सच्चा नामे नामे भाई। गुरु कहाँ आगे? कहाँ? ऐ शिवरी नारायण गुरु दे। आगे भाई। महंगू पिता ये राय। वाह भैया। शिवरी नारायण में आमा बगीचा में। माता अमरावती ला संग मा लेगे। ये गठरी के दोनों गया पहिया। लागो भाई। बिना मने गाड़ी के चक्का के पहिया बिना गाड़ी नहीं चले दाई हो। हव। नर नारी आके सबकी ही बिराले हैं। वाह, वाह, ये भैया। सतनाम शब्द ला नहीं छोड़े हैं। रात दिन। संत मन आवे, हाँ। कहाँ कि कोई अच्छा दूर दे राज मानो आए हैं। आए हवे दाई। ओकर संग में सत्संग वचन वहाँ सुन भाई। मोर सुना रे गा महंगू ये दासे बाबा बोले भाई। मोर नारी ये दे माता अमरौतिन मोरे पति के जी। मोर सुखे मा तो जीवन ला तो ये बीतावे भाई, मोर दोनों झने सते ग संग मोर कर भाई। ये देसे देसे लेवा ये संते राई। आवे भाई, बड़ा संत आए हे दाई, चलो तो दर्शन करे बर वो। तुहर देश राज कहाँ रहिस हे बाबा? का बताऊं? हमर मन के देश। हव। गाँव में घर न खार म खेत। वाह, वाह भैया। रमता जोगी बहता पानी कथे दाई हो। हव। संत हो। हाँ। हमर मन के काम सतनाम शब्द के प्रचार करना। हव जी। सत के जो मार्ग में हंसा चलही। हव। ओकरा ये दे आवागमन नहीं तो होवे भाई। जेन हंसा सतनाम के जाप करही, हव। ओ आवागमन ला छुटकारा पाही। हव जी। आमा बगीचा में अमृत कुंड खने हे रागी। हाँ, हाँ, हाँ। काबर? अरे पानी वानी तो एती बेती आमन नइ जान देवय। हव जी। लेकिन वहाँ तो गंगा जरूर रहिस। प्रगट हे। ये गंगा हा वो प्रगट आज दाई। हो ये भाई, मोर वोही में तो अमृत संते ला पियावे भाई, मोर बड़े बड़े दुखिया के दुखा ला तो काटे माली। पति के सेवा माता अमरौतिन ये दे कर भाई, रोजे गा प्रतिदिन पति ला तो माने भाई। सतनाम भजन करो प्राणी रे, तोरे दो दिन के जिनगानी रे, सतनाम भजो। सतनाम भजन कर प्राणी रे, तोर दो दिन के जिंदगानी रे। सतनाम भजो, सतनाम भजो नर प्राणी रे, तोर दो दिन के जिंदगानी गा। सतनाम भजो, सतनाम भजो नर प्राणी रे, तोर दो दिन के जिंदगानी गा। सतनाम भजो। गुरु ए महंगू दासे बइठे हवय हो। हव जी। संत ला हंसा दीक्षा देवत हवय जी। हव। गुरु के वचन तिलका के आगी के हे हो। ओ जो जो भैया ठोको गाए, तो तो जागे आस। सतनाम भजो जी। आई जो जो बहिनी ठोको बोले, तो तो जागे आस। सतनाम भजो ना। सतनाम भजो नर प्राणी रे, तोर दो दिन के जिंदगानी गा। सतनाम भजो, सतनाम भजो नर प्राणी रे, तोर दो दिन के जिंदगानी गा। सतनाम भजो। का बताओं दाई हो? हाँ। कुछ दिन के बाद वहां पर में रह करके आगे बढ़े लगिस हे रागी, सुन तो, सुन तो जी। वाह, वाह भाई। बाबा। हाँ। अउ हमर देश राज में कब आबे? बड़ सुंदर तोर ज्ञान ह लागिस हे हो। अति सुंदर लागत हे बाबा। उहाँ के हंसा मन दाई पिता के चरण म गिरे। वाह, वाह भाई। अमृत लेके गुरु ला बिदा देवय। हव जी। वो कहाँ आए हे? कहाँ? बैकुंठ। हव जी। बैकुंठ में आए हवय रागी, वहां भी वहां देख तो जाके चरण पुन बनाए। बनाए हवय। जाके तोला विश्वास नहीं होय त देख लेबे भैया। हव जी। गुरु जिहां जिहां गे हवय, वहां चिन्हा छोड़े हे। वाह, वाह भैया। अजी हर हंसा हा। हाँ। चिन्हा छोड़ देथे रागी। हव जी। जब वहां जब सत के महिमा ला देखे हे, हाँ। तो सत के दुख ला कइसे वो दूर करे? कइसे? सब झन के दुख ला काबर दूर करे? हाँ। तभे तो मनखे हा चिन्ही अउ जानही गा। हाँ। कोढ़ी रहे तेला कोढ़ी ले मड़ा देवय। हाँ। बुखार रहा तेकर भाई के जड़ी ला देवय तो माड़ी जावय। माड़ी जावय। जेकर हाथ पैर में दर्द रहे, हाँ। आयुर्वेदिक, ओला बड़ा प्रेम से जड़ी देवय। अच्छा जी। वो ओकर में दाई ज्ञान रहिस। हव, हव। बाबा वो समय में का करे, बैकुंठ में बहुत दिन रहे हे। हव जी। उहाँ ले कुर्रा बंगोली गे हे। हव। कुर्रा बंगोली में दाई सत के चिन्हा छोड़िस। वाह, वाह भाई। खड़ाऊ गद्दी के आज भी पूजा होथे। हव जी। कहाँ ले वर्णन करंव रागी? हाँ, हाँ। बड़ा आनंद में हंस ला दाई। वो तारन लागे भाई, यार सत गा ज्ञानी भैया, ये बतावन लागे भाई। अगर दुनिया में सत ये नामे, वो तारन लागे भाई। सतनाम दुनिया में सार हे। हव जी। सत्य नाम सतयुग में लागे अउ नाम सब पाछू। पाछू लागे। सुना ले, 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 सावो, ये सुनावन लागे भाई। यार सत के प्रचार भैया, अब वो कारण लागे भाई। यार सत गा नामे भैया, अमर सारे गा हवे भाई। एकर महिमा ये वेद भैया, यार भारी गा हवे भाई। बहुत साल, 2 साल वहां रह गे। हव, कुर्रा बंगोली में। हाँ भैया। हव जी। ओती ले लहुट के कथे भैया। वाह, वाह भाई। वापस आए हे। हाँ। अरे कहाँ? अरे खरोरा होते हुए। हव जी। कहाँ गए हे रागी? कहाँ? इही खरोरा होते हुए वहां पर में बिलासपुर वहां आगे हवय रागी। वाह, वाह भाई। जेला कथे मल्हार पचपेड़ी। हव। तो नांग नांग रहे गा। अच्छा। ओला नर नारी देखिन अई। तो गोरस ला के ओला दीस। हव। अउ कुछ अमूल्य शब्द ओला दे के चले गए। सर्प मन ला। सर्प ह दीस। हव जी। काबर अनामी पुरुष पिता ओमन ला ए देह म नइ दर्शन दीस। हाँ, हाँ। ओकर बाद में कथे, अब कइसे करन वो? हव। कुछ समय बीते के बाद। हव जी। दे तो नान कुदरा ले। हाँ, हाँ, हाँ। जिमी उमी कांदा ला खनिहा। हाँ हो। अउ एको ठन तो साग वाग नइ हे। सही बात हे। जब धरती ला खोदाई करे हे। हाँ, हाँ। त का निकले हे भइया? का जाथे? अगा बड़े गा बटुआ। हव जी। मुहड़ा ले खाब ले बर गए वो। आ दादा रे, या काय ठाक ले करथे वो। अरे कोचई कांदा होतिस, जिमी कांदा होतिस। हाँ, हाँ। अरे लद्दी जइसे गड़ जतिस कुदरा। हव जी। कइसे उतकी चाहवे। हव जी। अनमोल द्रव्य गा भाई हो। हाँ, हाँ। हे संतो, हाँ। ये धरती माँ का चीज ह नइ हे? का चीज के कमी हे धरती माँ के गोदी में? सब चीज तो ओकरे गा। हव। आपन ये संत ला। हव जी। आज बटलो ही राई देवन लागे पिता ये ना। पुरुष पिता कर महिमा वो ए दे ये ना। दुनिया में भारी दीदी हवय मोरे बोलथे ना। कइसे गा महागुए दासे मोरे बोलथे ना। सुन लेबे नारी अमरौतिन कहिके बोलथे ना। हाय, हाय। हव। काय हव? अरे चल आ तो, आव, आव। आ तो, आ तो अमरौतिन, आ तो। अरे, मैं तो जिमी कांदा खनहूं कहत रहेंव। हाँ, हाँ। देख ना मालिक ह काय दे हे तेन ला। आहा, हाँ प्राणनाथ, बड़ा भारी हे तो, धन संपत्ति भरे रहा तइसे लागत हे हो। ला के देखे हे रागी। हव जी। तो मालिक काबर? अरे देश लड़ाई ला तो मन आए हवय। हव। हकीकत में ओ समय में जब तोर धन दौलत, राजपाट, हाँ। देश में छूट गे तो हकीकत में अतका जल्दी ते धनवान नहीं बन सकस। अच्छा जी। कुछ मेहनत करना पड़थे। वाह, वाह भाई। तो अनामी पुरुष पिता वाला साक्षात दे दिस बेटा ले। हाँ। अउ आज ले वो गुरु की कृपा से रागी, हाँ। कतेक झन मल्हार पचपेड़ी में वो खेत जोतवैया मन बहुत सारा सोना पाथे। सोना चांदी पाथे। रागी। हाँ हो। वो मालिक के महिमा अपार हे, का बतावंव भैया। वाह, वाह भाई। गुरु के भजन में मन लगे रहे भाई। इहेच बहुत दिन रहिस। हाँ, हाँ। तो शिवरीन दाई के मंदिर म गइन ओमन एक दिन। वाह, वाह भैया। कथे महाराज, हाँ। शूद्र जाति के मानव के लिए हाँ, वो यहाँ कोई जगह नहीं है। जगह नहीं है, वो दर्शन नहीं कर सके। अब नर नारी मन उदास होके वापस हो गए। हाँ जी। चल तो चली वो जगन्नाथपुरी चलबो। हाँ हो। जब जगन्नाथपुरी गए हे, हाँ। तो सब झन भीड़ लगे रहा, ठिकाना नहीं। हाँ हो। हाथ में दोनों झन नारियल धर लीन। वाह, वाह भाई। अउ गइस। हाँ। त उहाँ के मन कथे, भाई, हाँ। ए श्वेत चंदन लगाए हे, हाँ। एकर गल में कंठी माला हे, माला हे। शूद्र जाति सतनाम जाप करने वाले ला हटा दो कहिस। हाँ, भगा दो। तहूँ मनखे अस गा, महूँ मनखे हूँ। हाँ। अइसन काबर करत हस ददा? हाँ जी। शूद्र जाति के मानव ईश्वर की पूजा नहीं कर सके, हाँ। भगवान की भक्ति नहीं कर सके। हाँ। कइसे करके हमन ला समझावंव अमरौतिन, हमन ला झगरा ठेनी नहीं करे बर हे ना। हाँ हो। तब अमरौतिन हा कथे, हाँ। सुन ना, दे तो नरियर ला मोला। हाँ जी। ए ले भाई तोर नरियर ला तैं। हाँ। चारों मुड़ा ल घूम घूम के देखिस। हाँ हो। ये मंदिर ला कोन बनाए हे? मनखे। हाँ। इहाँ बइठे हे कोन? मनखे। हाँ जी। येमा के गढ़वइया कोन हे? मनखे। मनखे हे। त मोला ना जोड़ी, हाँ। खड़ा होते हीच बड़ा देवता अस लागत हे। लागत हे तो। चरण में जाके माता अमरावती, आज मैं बाल बच्चा के पूजा कारण आज ये संसार में कतका देवी देवता उपास धात रह गे हंव। हाँ हो। लेकिन मोर कोख में बच्चा नहीं होइस। नहीं होइस दाई। आज ले मैं तोरे चरण के सेवा करहूं पति। हाँ हो। कोन जाने वो दाई, कोन जाने वो चरण के गति महिमा, कोन जाने वो चरण के गति महिमा। कोन जाने वो दीदी, कोन जाने वो चरण के गति महिमा, कोन जाने वो चरण के गति महिमा। आज ले स्वामी, हाँ। तैं मोर बर भगवान अस। हाँ। मैं किसी देवी देवता, कोई मंदिर दीवाला, हाँ जी। आज ये मोर हिरदय ला ठोकर खवा बर मैं नहीं भेजे। हाँ। ए कोन जाने वो बहिनी, कोन जाने वो चरण के गति महिमा। कोन जाने वो चरण के गति महिमा, कोन जाने वो चरण के गति महिमा, कोन जाने वो दीदी, कोन जाने वो चरण के गति महिमा, कोन जाने वो चरण के गति महिमा। चरण गति महिमा ला अमरौतिन जाने। ए अमरौतिन जाने वो चरण के गति महिमा। चरण के गति महिमा, चरण के गति महिमा। बन गे कहानी ओकर दुनिया में सही मा। चरण के गति महिमा, चरण के गति महिमा। ए दुनिया में सही मा, वो दुनिया में सही मा। संझा बिहनिया पति चरणों में जाय। चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा। कोन जाने वो दीदी, कोन जाने वो चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा। चरण गति महिमा ला सुखरा माता जानिस वो। पति के चरण ला अपन जीव ले जादा मानिस वो। ये संसार में वही दू तीन नारी मन जानिन दाई हो। अहो। चरण गति महिमा ले सुखरा माता जाने वो। पति के चरण ला अपन जीव ले जादा माने वो। ओ सुखरा माता जाने दाई, सुखरा माता जाने। ए जीव ले जादा माने दीदी, जीव ले जादा माने वो। पति के चरण में मुक्ति बनाए। चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा। कोन जाने वो दीदी, कोन जाने वो चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा, ओही जाने वो चरण के गति महिमा। चरण गति महिमा ला मिनी माता जाने वो। अगमदास गुरु ला तो देवता सही माने वो। जगत के जननी मिनी माता जानिस हे दाई हो। हो। चरण गति महिमा ला मिनी माता जाने वो। अगमदास गुरु ला तो देवता सही माने वो। तुम्हारे जांजगीर तहसील में हाँ, हाँ, हाँ। बड़े बांगो जो बांध बंधाए हे, वही माता सांसद रही तब बनवाए हे। अहो, ये मिनी माता के आशीर्वाद हे। देवता बराबर कोन ला माना हे? अगमदास गुरु ले। वाह, वाह भैया। चरण गति महिमा ला मिनी माता जाने वो। अगमदास गुरु ला तो देवता सही माने वो। देवता सही माने दाई, देवता सही माने। ए देवता सही माने बहिनी, देवता सही माने वो। ओ मिनी माता जाने संतो, मिनी माता जाने। ए देवता सही माने बहिनी, देवता सही माने वो। ए दुनिया के मानो ला बेटा बनाए। चरण के गति महिमा ओही जाने वो, चरण के गति महिमा ओही जाने वो, चरण के गति महिमा। कोन जाने वो दाई, कोन जाने वो, चरण के गति महिमा। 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 ओही जाने वो, चरण के गति महिमा। एकदम एकाग्र। हाँ, हाँ। अरे मन ला बड़ा प्रज्वलित होके पति के चरण में। तन मन धन ला, हाँ, हो। अर्पण करके। वाह, वाह भैया। अग पति के सेवा ले नारी। अरे करना लागे भाई, अरे पति के चरण में भैया, अरे मुक्ति गा ये दे भाई। ये मन ला रे बचा बेड़ी ला भैया गा, मोर चरण गा चलो भाई। धन द्रव्य ला। हाँ, हाँ। मस्त जमा लिस। हाँ जी। अब थोरकन धनवान हो जाबे त जबरन मानोच के मानो देख मारी मारथे वो। आहो, सही बात। कुकुर के कुकुर झगड़ा, बिलाई के बिलाई झगड़ा, मानो के मानो झगड़ा। हाँ। लेकिन ऐसे इंसान ला नहीं करना चाहिए। हाँ। अपन मेहनत के देख मारी मार। हाँ, वो कैसे कमाइस त वो कतका बड़ धनवान बन गे। वाह, वाह भाई। सुना ले, ले, ले। चरण लागे भाई। नम नानी लाल के भैया, बाबा महंगा दास भाई। मोर जामना लागे भाई, मोर गिरौद रस्ता मानी, मोर पकड़ ग कर भाई, मोर जामना लागे भाई। अरे जंगल झाड़ी, हाँ वो। पहाड़ पर्वत पहाड़ी, हाँ, हाँ। जहाँ गिरौदपुरी नाव के गांव हे, हाँ जी। वहाँ जाके वहाँ बसिंदा बन गे रानी। वाह, वाह भाई, छाए सन्नाटा जंगल के। अरे यही जगह मोर बर अच्छा हवय। हाँ। काबर ये दुनिया से बाहिर दीपक रहे। हाँ जी। ये धरती के हाँ, हाँ। सत संत मन हे। हाँ जी। अरे बड़ा प्रेम से वही जगह जाके जगह चुन लिस रागी। वाह, वाह भाई। त वो कैसना सुहावनी हे, देखत हस? कैसन? अलकर भारी बड़ बड़ पेड़। हाँ वो। साजा सरई। अच्छा। बड़े बड़े पहाड़। हाँ, हाँ। बड़े बड़े डोंगर। हाँ वो। चारों तरफ ला देख के एकांत। हाँ जी। चिरई चहचहावत हे। वाह, वाह भैया। मोर, हाँ, हाँ। पक्षी मन नाचत हे। हाँ। अरे पिपहिया, चिहू चिहू नरियान आवत हे। कोयली के कुहक ला तो देख। अमरतिन कथे प्राणनाथ। हाँ जी। अइसना अउ कहूँ जगह कहूँ खोजबो ना त सही में नहीं पाबो। नहीं मिले प्राणनाथ। तो इही जगह हमन ले अपन घर बसाना बड़ा अच्छा जरूरी हवय। हाँ जी। का बतावंव रागी, वो समय के विषय में बड़ा प्रेम से वहां पर में रहि गए दोनों कोई। वाह, वाह भाई। पर गोदी में बालक नहीं रहे, ओकर सेती मन उदास रहे। हाँ जी। अतका धन दौलत तो दे दिसो। हाँ, हाँ। पर हमर कोख में बालक काबर नहीं हे? वाह, वाह भाई। हमन का अइसे अधर्म हन? हाँ हो। पर महंगू कहे अमरौती। अच्छा जी। ए बाल बच्चा हे ना। हाँ, हाँ। सबके बस के बात नो हे वो। हाँ जी। अच्छा कमाई करे रथे। हाँ हो। ओला कछु कहे बर नहीं लागे। हाँ, हाँ। ओला तो पुरुष पिता ह दे ऊपर देथे वो ईमान से वो। अरे जेला नी दे बर रहे ना। हाँ हो। अरे कतको धन संपत्ति ला खर्चा कर डारही। हाँ। कतको बैगा गुनिया दिया बाती देखा डारही। अच्छा। पर बाल बच्चा नहीं होय। हाँ, लेकिन मैं तो पुरुष पिता के पुजारी हूँ, ओखर शरण में जाए से कभू खाली झोली कोनो नहीं आवे प्राणनाथ। देखत हों, हाँ, हमन अइसे का पाप कर डारे हन? हाँ। हमर गोदी में बाल बच्चा नहीं हो। अच्छा। धीरज के फल हा मीठा होथे जी। त रात दिन भुरुर भुरुर रोत रथस वो। का करंव वो? मोला दुख लागथे अमरौतिन। ईमान से मोला हाय हाय लागत हे प्राणनाथ। जरूर करके गर्भ म बच्चा होही ना। हव जी। तैं काबर चिंता करथस? हाँ, हाँ, हाँ। वही मालिक के नहीं बिगाड़े होबो ना? हव। तो जरूर आही वो, मन ला संतोष रख। अच्छा जी। अभी तोर हमर उमर नहीं होय। हाँ। कइसे उमर नहीं होय कथस? हव जी। 60 साल के तो उमर हो गे हो। बानी बोलन लागे भारी, सुन लेबे राजा पइयां लागंव मैं, ये बेटा के बिना भाई, मोरे जीवन ये दे सुना हो, मोला लागत हवे मालिक, पुरुष पिता के ये दे शरण मा, मैं हा परे हवं भाई। नामे, नामे, नामे सत्या नामे जी। हाय, हाय। हाँ, हाँ। एती तो ये मन उदास मन में बइठे हे। हाँ हो। काम काज करमा में। सुख में जीवन बीता अरे हे। बहुत सारा जमीन जायदाद में हेरागे। हाँ हो। अनामी पुरुष पिता साक्षात ला बटलो ही दे। अच्छा जी। पर ये संतान के तो बिना हो। हाँ। चंद्रा बिना रैन हे। हाँ। बासर बिना भानु। भानु। बिना दीपक के गृह हे। हाँ। और नैन बिना तन जानू। तन जानू बिना। कइसे ये करके ये संसार ना हाँ। बचाया है भाई, राते वो दिन पुरुष पिता के याद करत हंव भाई। जय होवय पिता तोरे मैं हा गा, ये शरण में आयो मालिक, मोरे गरीब कर लाजे ला, ये बचावो कहय भाई। एती ओमन दिन दुखी रहे सिर्फ पुत्र के नाम से। वाह वाह भाई। दाई हो। हाँ। अबो के नारी मन, हव। अगर तुंहर गोदी में कहीं बच्चा ककरो नहीं होही कोई बहिनी दाई के, हव जी। हाय झन मानिहव। हाँ हो। दूसर के बेटी बेटा हो, तुंहरेच कोख के बेटी बेटा समझ लिहव। हव जी। ए संतोष में हाँ। अति सुख हे बहिनी हो। हव। एक समय की बात रहिगे। वाह वाह भाई। सहजन सेती बर संत खोजिस ए धरती मा कोई ल नहीं पाइस। नहीं पाइस। नहीं, नहीं। हाँ। जब देखथे अपन नेत्र में, दिव्य दृष्टि में, हव। गिरौद में, हव जी। एक संत महंगू दास हे। हव। अच्छा, ओकर खान पान शुद्ध हे। हाँ। ओकर रहनी गहनी शुद्ध हे। सब। ओकर बोली व्यवहार शुद्ध हे। हव जी। ओकर आचरण भी शुद्ध हे। हव। पर एके झन ह पके हे, झन दूनों झन ह पके हे। मैं एखर परीक्षा ले लेतेंव। हाँ। अनामी पुरुष पिता के भेजे हुए सहज गुरु। हव। फट से अपन रूप ले साधु धर लिस। अच्छा जी। अउ हमर पूर्वज के काम हे कृषि कार्य करना, यानी धरती के अपन मेहनत के रोटी खाना। हव। तैं एकर ठिकाना नहीं जानथस ना। हाँ, हाँ। खेती होथे अपन सेती। हाँ। संसार में खेती ले कहूँ बनिहार के भरोसा रखबे, हाँ जी। कमिया नौकर के भरोसा रखबे, त बिगड़ जाथे। त वो खेती नहीं होय। हाँ हो। एती ले माता अमरावती हाँ। अपन घरे, हाँ। अरे कोई दिन नौकर बनिहार नहीं आवे, हाँ। तो खुद मालिक ला जाना पड़थे। हाँ। अरे पर के म थोड़े जाथे जी, अच्छा। अपन संपत्ति हे। हाँ, अपन खेती कमावा म का बात हे भैया? मैं बंदा हूँ भैया, मोर गाँव के सतगुरु देवता, मैं बंदा हूँ दीदी, इही गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ बहिनी, यही गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ भैया, मोर गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ बहिनी, मोर गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ बहिनी, मोर गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ दाई, यही गाँव के सतगुरु देवता। मैं बंदा हूँ भैया, यही गाँव के सतगुरु देवता। पुरुष पिता तुम चली आहा, भक्ता के लाज बचाहा। पुरुष पिता तुम चली आहा, भक्त जन के लाज बचाहा। सबो ला हे नेवता, मैं बंदा हूँ भैया, मोर गाँव के सतगुरु देवता। बंदव बहिनी, यही गांव के सतगुरु देवता। बोल दो बाबा गुरु घासीदास की जय। बोल दो आए हुए संत समाज की जय। बोल दे अपने अपने माता पिता की जय। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.